राम राम जी सारे ने। होए माता के व्रत की आप सबने बहुत बहुत शुभकामनाएं। लो बेबे, मेरी माँ तो मन्ने हर गेड़ मेरी माँ ही सुणाया करे होई माता की कहाणी। ये मेरी माँ भी सुणावेगी, तम भी सुणियो सारी कहाणी। ले मिला दे। बोल दे। राम राम बेबे सबने, बाहण बेटियो, दुराणी जेठाणियो, सब सुणो, सबका सबका व्रत सही हो। अपने बच्चा के लिए मैं सुणाऊँ एक कहाणी। इस महाराज का नाम लेकर अर ले शुरू करां बेबे कहाणी ने। बेबे, होई माता का व्रत था। एक राजा के सात लड़के थे, एक लड़की थी। नणद भाभी बरती रह गई होई माता की। बरती रह गई तो बोला, बेबे, आरे माटी ले आओ, आरे चूल्हे लीपणे हैं। तो सातू बहू और नणद चली गई। जाकर नर माटी खोदण की तैयारी कर ली। वा नणद बोली, भाभी, मैं खोदूंगी, ताम खड़ी रहो। वा खोदण लागी। उस तै बेबे स्याऊ माता के बच्चे कट गए। स्याऊ माता के बच्चे कट गए, तो स्याऊ माता ने उसकी राजा की लड़की की कोख ले ली। राजा की लड़की की कोख ले ली तो वा रोण लागी। रोण लागी। बोला, बहू बोली, अक री क्यों रोई? बोला, इस स्याऊ माता ने मेरी कोख ले ली, मेरे पै इसके बच्चे कट गए। एक बोली, राजा के लड़के की बड्डी बहू, अक ये सासू तो हमने जीणा कोनी दे, म्हारे तो एक नणद, अर इसे की कोख ले ली। बोली, ए स्याऊ माता, तू मेरी कोख ले ले, अर मेरी नणद की कोख उल्टी दे दे। उन उसकी ले ली, उसकी दे दी। आगी घरां, घरां आगी तो कहण लागी इसकी सासू, अभागण है, फलाण है, धकड़ है, वा न्यारी बगा दी। न्यारी बगा दी, तो आया होई माता का व्रत, सब बरती। वा बेचारी बैठी, बोले, जा, इसने तू एक पली तेल और गुड़ की डली दिया, बांधी दी आई। एक बरत है, दो बरत है, वा बेबे एक गऊ माता की सेवा करण लागी। स्याऊ माता की भाण थी लंगड़ी गां। अच्छा। वो लंगड़ी गऊ की सेवा करण लागी, पाणी प्याती, उसका गन्यार धरती, उसकी खूब सेवा करती। खूब सेवा करती। तो वा बोली, बोले, बेबे घणे दिन होली करती ना, कि बोल के मांगेगी। नु बोली, तीन वचन भर ले। बोला, बे इसी के बात है? बोला, भर ले। सोची मांगती होगी किमे, उन्होंने भर लिए। बोली, मेरी कोख दवा दे। बोला, किस पर? अक तेरी भाण है स्याऊ माता, उस पर दवा दे। बोली, बेबे तो तने जुल्म कर दिया, वा तो चाले कर देगी। बोला, ना, दवानी पड़ेगी। डगर गी। जाकर न वो बालक कहण लागे स्याऊ माता के, मौसी आई, मौसी आई। आई भाई, आई की राखोगे तो? बैठ गई। बोला, बेबे बोल। बोला, बेबे के बोलूं, तीन वचन भर ले। उन्हें सोची, भाण है के मांगेगी, मेरे धोरे सब कुछ है। बोला, राजा के लड़के की बहू की कोख दे दे। जो बोली, बेबे तन तो चाला कर दिया। अन्न मांग, धन मांग, कुछ मांग। तन अपनी ये भाण के बालका की बात सोची। नु बोली, कुछ हो चाहे बेबे। बोला, या तन प्यारी लागी, मैं ना लागी। बोला, कुछ कर चाहे, देनी पड़ेगी। उन्हें दे दी बेबे। वो 9 महीने छोरा हो गया। छोरा हो गया तो सासू फेर आया होई माता का व्रत। सासू फेर कहण लगी, अक जाए सा भागण ने तेल की पली और गुड़ की डली दिया। बेबे उड़े तो गई बांधी, छोरा तो पालना में झूला, और नाण सिर चोटी करण लाग रही, बामणी गुलगुले पूड़े तारे, तो ठाठ हो रही। उल्टी आई, उल्टी आकर नु बोली कि रानी, बोला, हाँ। बोला, वो तो सब क्या के ठाठ हो रहे हैं। तो वा बोली, बोला, ये क्यों बाजी मारा है? बोला, वो लोग तो बोली मारे थे, तू क्यों बांधी मेरी गैल लंगाई करे? बोली, देखा, जाके देखा तो नुए ठाठ हो रहे। सासू तो बहू तो पां पचकारे, सासू सिर पचकारे। ये बेटी क्यूकर 16 दिन आए? के माँ, मन्ने लंगड़ी गऊ की सेवा करी थी और उसने मेरी कोख दवाई। भाण बेटियो, जिसी राजा का लड़का की बहू ना आई, इसी सब ना आओ। जय मेरी होई माता की। सरवर की पाल पर मिंडक मिंडकी रहा करते। तो वा मिंडकी कहती आठ पहर, हरे राम, हरे राम। मिंडक कहता, सासू तू बराणे पुरुष का नाम ले, तू मेरा लिया कर। सटक नारायण, सटक नारायण। बोली, ना, मैं तो रामा भजूंगी। एक दिन धोबी के उसमें गड़ गए, घड़े में। धोबी नै आण कै आँच पर टेक दिया। आँच पर टेक दिया, मिंडकी तो हरे राम हरे राम करे, मिंडक उसकै लात मारे, अक सटक नारण, सटक नारण कह। आ तो मिंडक कै तो आँच लागे, वा न्यू बोली, मेरे तो माड़ी सी भी ना लागदी। बोल्या, तू भी ले ले राम का नाम। मिंडक भी लाग्या करण राम, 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 जळण लाग्या, जब तो क्या न करे था। बळद खुला गया धोबी का, घड़े कै लात मारी, घड़ा फूट गया। मिंडक मिंडकी बाहर लिकड़ आई। बेबे, जय मेरे गणेश महाराज की। अच्छा। जय मेरी माता ले, किमे तो ईब धर, किमे पल्ला बांध ले, भूरी तारी लिकड़े जो रोटी खा लिए। ठीक। इसमें ना, उसमें न्यारे में घाल दे। अर दिया इसने। अर पाणी देण देवड़ी एक बात और कहा करें। आक तले मेरा सासरा, डाक तले मेरा पीर, पीर सासरा इसा बधो जिसा कीड़ी के इसा नाल। सूरज ने दिया ये लोटा। होई माता सबके बालकां की रक्षा करे। मेरी होई माता, जय मेरी होई माता, सबके बच्चा की रक्षा करिए, लंबी उम्र म्हारी भी उन्ना कै ला दिए बालकां कै। किमे भूल चूक हो तो माफ करियो। ना, मैं दूसरा छल्ला ले लूँ चांदी का, क्यों दुखी हो रही है? ए, ओड़े फिर बड़ना पड़ेगा। ले मैं।